તિરુપતિ મંદિરના પ્રસાદ વિવાદ મામલે હવે શંકરાચાર્યે મોટું નિવેદન આપ્યું છે શંકરાચાર્ય શ્રી સદાનંદ સરસ્વતીજીએ નિવેદન આપ્યું તેમણે કહ્યું કે પ્રસાદમાં ચેડા હિન્દુઓની ધાર્મિક ભાવના સાથે ખીલવાડ છે ભારતમાં ઘણા લોકો લસણ ડુંગળી પણ ખાતા નથી આવા લોકો તિરુપતિનો પ્રસાદ લેતો હિન્દુઓ માટે દુર્ભાગ્ય સંચાલકો અને શાસકોની જવાબદારી છે આવી ભૂલ બીજી વખત ના થાય ભૂલ કરનારને કડકમાં કડક સજા થવી જોઈએ મંદિર અને મઠની વ્યવસ્થા ધર્માચાર્યના હાથમાં હોવી જોઈએ તેવું પણ વાત તેમણે કરી ધર્માચાર્યના हाथ में संचालन हो तो भूल न थाय कहूत हिंदुओं हिंदुओं की धार्मिक भावनाओं के साथ बहुत बड़ी खिलवाड़ है भारत में सनातन धर्मावलंबी हिंदू धर्मावलंबी बहुत से ऐसे लोग हैं जो मांस मदरा की बात तो छोड़ो लहसुन प्याज भी नहीं खाते जो लहसुन प्याज नहीं खाते हैं वो बाला तिरुपति जी भगवान के दर्शन करने के लिए वहाँ जाए और वहाँ चर्बी से निर्मित मछली के तेल से निर्मित लड्डू का प्रसाद प्राप्त हो इससे बड़ा दुर्भाग्य हम लोगों का क्या हो सकता है हिंदुओं का क्या हो सकता है जो भी संचालन करने वाले हैं जो वहाँ की संचालन समिति है जो वहाँ के प्रशासक हैं इनके हाथ में शासन है वहाँ का और लोगों की यह जिम्मेदारी है ध्यान रखना चाहिए ऐसी भूल दूसरी बार ना हो और जिन्होंने गलती की है जो अपराधी है उनको कड़ा से कड़ा दंड दिया जाए